चश्मा री लिया था, चश्मा ठीक है, मोबाइल को
مجھکو اس حادثے میں کیا کوئی سمجھائے وہاں مجھکو ملتے ہوئے سہرا سے جا پائے گا مجھکو سب کا پہنچنا ہے
आपका पहुंचना है, मगर साथ तुम्हारे हम साथ हो सजाए, हम साथ तुम्हारे स्वयं आपको सेवा जाने के फिर कुछ ना ¡Feta!